थौंया 125न्यागू नेवाः म्ये ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वया। न्यंमि सकल भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस दु। थौं नेपाल संवत् 1143 यंलागाः पारु खः। अथे धइगु 2080 साल असोजया 13 गते सनिचरबाः। थौं यलय् पुन्चलि भुजा ब्वइ। ताःइलंनिसें सनिचरबारपतिं फेसबुक व युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व नेवाः म्ये झ्वलय् न्यंमिपिनि प्रतिक्रिया नापं थीथी म्ये व छकू निकू उगुं थुगुं खँ न्ह्यब्वया वयाच्वनागु सकसिनं स्यूगु हे जुल। थौं नं न्यंमिपिनि प्रतिक्रिया नापं थीथी म्ये व छकू निकू उगुं थुगुं खँ नापं केदार श्रेष्ठया चाकुमाकुगु नं दु। कन्हय् यंलागाः द्वितीया, यंलागाः द्वितीया धाल कि नेपाल भाषा साहित्य प्रेमीपिं नेवाःतय्सं लुमंकीगु न्हि खः। थ्व यंलागाः द्वितीया खुन्हु नेपाल भाषाया महाकवि नालातःम्ह सिद्धिदास महाजु बूगु न्हि खः। सिद्धिदास महाजुया कुल ख्वपय् सुकुल ध्वाखाय् धाइ। वय्कः बूगु थाय् धाःसा येँ केल त्वालय् खः। वय्कःया बौ लक्ष्मीनारायण अमात्य व मां हर्षलक्ष्मी अमात्य खः। वय्कः नेपाल संवत् 987 साल यंलागाः द्वितीया खुन्हु बूगु जुल। वय्कलं उबलय् चाणक्य नीति, हितोपदेश, अमरकोश, सारस्वती, मुर्हुत चिन्तामणि थें ज्याःगु नापं संस्कृत नं ब्वनादिल। मचांनिसें तीक्ष्ण स्मरण शक्ति दुम्ह, अले थःत यःताःगु थःगु भाषां च्वया छ्वयेगु स्वभावं वय्कःयात च्वयेगुलिइ तिबः बिल। वय्कःया आर्थिक अवस्था बांमलाःगुलिं 14 दँ 15 दँ जक दुबलय्निसें कमाय् यायेगुलिइ लगे जुइमाल। स्याहां श्रेष्ठ च्वय् सय्काः लछिया प्यतका व ख्वाना तलब वइगु जागिर नल। जागिर नये धुंकाः राणा सरकारय् च्वंपिं शमशेरतय् ल्वापुया कारणं वय्कःया जागिर नं चब्बुत। जागिरं लिहां वःगुलिं समाजं वय्कःयात जागिरं लिकाःम्ह मनू धकाः बांमलाःगु मिखां स्वयेगु यात। थौंकन्हय् तःधंपिं मनूतय्सं थःगु आत्मकथा च्वइ थें वय्कलं नं उबलय् थःगु बारे च्वया थकूगु जुयाच्वन। वय्कलं वय्कःया बारे च्वयातःगु बारे छत्वाःचा थन ब्वनेत्यना। वय्कलं थथे च्वयाथल। बुया 5 दँ दुबलय् बुबा लक्ष्मीनारायणं जितः आखः ब्वंकल। नमो बागीनिसें ग्वः आखः सलामं च्वकाः स्यन। व ग्वः आखः जा स्यंगु छकलं सय्काः कयाः छेँय् आखः च्वया। व ग्वरलय् आखः च्वइबलय् जिगु मन सदां नं न्ह्यू, छाय्धाःसा जितः आखः सय्के सीके याकनं फु। जि आखः सल धकाः ग्वः आखः फुक्क ससेंलि जितः चाणक्य नीति सफू ब्वंकल। व सफू 10 पौ 12 पौ ब्वना। अले जिमि बुबा लक्ष्मीनारायणं जितः लियाः स्यन। 1निसें 100 तक नीगु स्यन। अले 1 एकां ब्वंकल। व नं 20निसें 25 एकां तक कण्ठ यानाः वय्का। अले हानं जिमित गुरु छम्ह छेँय् वयाः ल्याः स्यनीम्ह तयाबिल। लछिया 5 तका तलब बियाः वं ल्याः स्यं वइ। वया बैस 6 दँ 7 दँ दुम्ह, व 2 ला 3 ला दुबलय् सित धकाः खबर वल। वया कलाःम्हय्सिनं वयाः तलब बाकीगु काः वल, बियाछ्वत। अनंलि हाकनं केल बफलय् च्वंम्ह लक्ष्मीनाथ पण्डितया छेँय् जितः आखः स्यने छ्वत। न्यंमि पासापिं, महाकवि सिद्धिदास महाजुया जीवनी पलखयात थन दिकाः थौंया न्हापांगु म्ये हाय्के। देशया फुक्क जाति भाषा जिमित यः जिमि ज्यान थें, प्रेमपूर्वक पाचिना च्वने थःगु थें नुगलंनिसें। थ्व म्ये हालातःम्ह पति भृगुराम श्रेष्ठ खः, च्वयातःम्ह दुर्गालाल श्रेष्ठ, अले संगीत तयातःम्ह द्वारिकालाल जोशी खः। थ्व म्ये महाकवि सिद्धिदास महाजुया 156 दँ बुदिंया लसताय् वय्कःयात श्रद्धाञ्जलि कथं देछायाच्वना। न्यनादिसँ थौंया न्हापांगु म्ये। देशया फुक्क जाति भाषा जिमित यः जिमि ज्यान थें, प्रेमपूर्वक पाचिना च्वने थःगु थें नुगलंनिसें, नुगलंनिसें। देशया फुक्क जाति भाषा जिमित यः जिमि ज्यान थें, प्रेमपूर्वक पाचिना च्वने थःगु थें नुगलंनिसें, नुगलंनिसें। मदुगु गुँ तःधं व चिधं दक्व भाय् नं उतिग्यं। राष्ट्र दुनेया भाय् खसेंलि राष्ट्रभाषा खः फुक्कं, खः फुक्कं। मदुगु गुँ तःधं व चिधं दक्व भाय् नं उतिग्यं। राष्ट्र दुनेया भाय् खँसेंलि राष्ट्रभाषा खः फुक्कं, खः फुक्कं। थःगु भाय् जक थः खनीपिं देथुवा दइ च्वंतले। देश न्ह्याबलें ख्वइच्वनी नुगलय् गन घाः जूगु थें। देशया फुक्क जाति भाषा जिमित यः जिमि ज्यान थें। प्रेमपूर्वक पाचिना च्वने थःगु थें नुगलंनिसें, नुगलंनिसें। स्वयेबलय् गथे छुं मखइनं भावनाया मूल्य दु। खः व थें भाय् नं गुकी फुक्क जातिया अस्तित्व दु, अस्तित्व दु। स्वयेबलय् गथे छुं मखइनं भावनाया मूल्य दु। खः व थें भाय् नं गुकी फुक्क जातिया अस्तित्व दु, अस्तित्व दु। गन समान वयेगु अवसर काये मखं फुक्क स्वांतसें। उगु केबय् मधुमास वइ मखु न्ह्याक्व छाय् प्यू सां पिने। देशया फुक्क जाति भाषा जिमित यः जिमि ज्यान थें। प्रेमपूर्वक पाचिना च्वने थःगु थें नुगलंनिसें, नुगलंनिसें। ह्वये मखंपिं स्वां फुक्कं छन्हु छम्ह जुयाः न्ह्याः वइतिनि। तंगु थः अधिकार लुइकाः छिंक सकलें ह्वइतिनि, ह्वइतिनि। ह्वये मखंपिं स्वां फुक्कं छन्हु छम्ह जुयाः न्ह्याः वइतिनि। तंगु थः अधिकार लुइकाः छिंक सकलें ह्वइतिनि, ह्वइतिनि। थन सुनानं दमन यायेवं भाय्‌गु गुँ छाय् सी अथे। दइच्वनी सर्गः सदां च्वय् धरती क्वय् दइच्वंतले। देशया फुक्क जाति भाषा जिमित यः जिमि ज्यान थें। न्यनादिल थौंया न्हापांगु म्ये। आः हानं महाकवि सिद्धिदास महाजुं च्वयातःगु मेगु छत्वाःचा ब्वने, गुगु थथे दु। उबलय् जि 14 दँ उमेर जुयाच्वन। अले व गुरुया आखः ब्वंगु खनाः जि नं मतिइ वन, आखः हे ब्वनेमाः धकाः। अले जिं छेँय् ज्या वनीगु त्वःता बियाः न्हापा नं जा नये धुन वं सफू ज्वनाः ब्वं वनीम्ह जुल। जितः गुरुं पाठ बिक्व कन्हय् खुन्हु पाठ सुने याके फु। थुज्वःगु नसां चान्हं न्हिनं हाकः ब्वनाः याकनं छेँय् लिहां वयाः नं ब्यलि याये धुनेवं द्यने मत्यःतले ब्वनीगु, हानं सुथ न्हापा नं खा हाःबलय् दनाः आखः ब्वनीगु। न्यंमि पासापिं, वय्कलं मुथुट चिन्तामणि ब्वंगु खनाः बौम्हं वय्कःयात थथे धाल, बाबु, छं आम सफू ब्वनीगु अर्थ नाप भ्वंतय् च्वयाति, छन्त लिपा ज्याख्यले दइ धाःगुलिं वय्कलं निगू अध्याय तक च्वयातल। थ्व च्वयातःगु सफूया बारे सिद्धिदासं थुकथं च्वयातःगु दु। सफू यलय् इखाछेँय् च्वंम्ह धनकृष्ण धयाम्हय्सिनं कयाः लित मब्यू। व पासा जुये निंतिं जिं नं हकि धकाः मधया। हाकनं बुवां धाल, आः छं आखः च्व हुँ, आखः नं बांलाकेमाः, जागिर नकेमाः धकाः बिछिबहालय् च्वंम्ह रणमान नायब मुखियाया अड्डा थापाथलिइ नगदी तहबिलय् आखः च्वः वना। सिद्धिदास महाजुया बारे थुलि हे जुल। महाकवि सिद्धिदास महाजुया 156 दँ जन्मदिनय् लसताय् वय्कःयात दुनुगलं थें श्रद्धाञ्जलि देछायाः वय्कःया बारे जानकारी थन हे क्वचाय्का। आः वंगु 124 क्वःगु नेवाः म्हिगः न्यनाः लाइक नाप ज्वजलपा भिन्तुना सुभाय् व थीथी कथंया सांकेतिक स्टिकर छ्वयाहयादीपिनि नां ब्वने। दकलय् न्हापांगु नां राजु बज्राचार्य, अनंलि रत्नमाया जोशी, हरिकृष्ण बिन्दुकार, नरेश यम श्रेष्ठ, रवि जोशी, सुदय शिलाकार, दुवाल विजय, रमेश कपाली, राजु सिक्राकार, कान्छाभाइ कोजु, श्रीलक्ष्मी श्रेष्ठ, दिकिपाल कायस्थ, गीता खड्गी, रवि जोशी, रेशव जोशी, रत्नमाया घुलु, गीता खड्गी व अमृत स्थापित। थथे हे वंगु ज्याझ्वः शेयर यानादीपिं नन्दु थसिमि, जयप्रकाश शाक्य, अमर बहादुर डंगोल, राकेश महर्जन, राजु सिक्राकार, राजवीर डंगोल, मदनमान राजभण्डारी, सुदय शिलाकार, रामबाबु श्रेष्ठ, निता मानन्धर व अजय श्रेष्ठ खः। वंगु ज्याझ्वः जम्मा चाहिँ नि 143 गू ग्रुपय् चाहिँ नि शेयर यानातःगु जुल हला। ज्याझ्वःयात माया यानाः लाइक नाप थीथी कथं किपा छ्वयाहयादीपिं व ज्याझ्वः शेयर यानादीपिं छिकपिं सकसित सुभाय् दु। वंगु ज्याझ्वः च्वय् च्वय्‌पिं भाजुपिं नाप नरेश श्रेष्ठ व रमेश कपालीं तःगु मछि ग्रुपय् शेयर यानादीगुलिं वय्कःपिन्त छतां बेस सुभाय् देछायाच्वना। वंगु ज्याझ्वः मुक्कं 143 गू शेयर जूगु खँ हानं छकः लुमंकाच्वना। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट ब्वने। दकलय् न्हापांगु कमेन्ट दु अलका देवी मल्ल। वय्कलं ज्वजलपा शान्तराज जु धकाः च्वयादीगु दु, जिगु नं ज्वजलपा दु। थथे मदनमान राजभण्डारी जुं ज्वजलपा शान्तराज जु, छिं जिगु कमेन्ट ब्वनादीत ल्वःमंगु बारे मेसेन्जरय् जानकारी बियादीत छुं खँ मदु। व अपाय्सकं क्षमा हे फ्वने माय्क द्वंगु मखु। अय् जूसां छिगु भद्र व शालीनतायात यक्व यक्व सुभाय् दु। अले मेगु खँ, छिं ब्वनादीगु प्रेम पत्रया बारे ब्वनादी साथं जितः झस्स लुमना वल कि थ्व पक्का नं च्वमि भाजु मथुरा सायमिया च्वसु खः धकाः। छाय्धाःसा जिं व सफू जमानाय् ब्वनागु खः, अबलय् ल्याय्म्बलय् साप हे बांलाः ताःगु सफू खः। मदनमान राजभण्डारी जु, कमेन्टया लागि सुभाय् दु। जिं ब्वनागु मथुरा सायमिया यःपौ छिसं नं न्हापा हे ब्वनादीगु खँ न्यनाः लय्ताल। थ्व खँ मथुरा सायमि जुं स्यूगु जूसा वय्कः नं झन हे लय्तायादीगु दी। आः थ्व धुंकाः चाहिँ नि काजीरत्न महर्जन जुं ज्वजलपा शान्तराज जु धकाः च्वयादीगु दु। थथे राजेन्द्र वी श्रेष्ठ जुं भिं सुथ ज्वजलपा शान्तराज जु धयादी थें, रजनी महर्जन जुं बांलाःगु ज्या न्ह्याकाच्वने फयेमा धकाः च्वयादिल। जयप्रकाश शाक्य जुं थुकथं कमेन्ट यानादीगु दु, ज्वजलपा शान्तराज दाजु, जि छम्ह थ्व छःपिनिगु न्हापांनिसेंम्ह ज्याझ्वः न्यंमि खः। झन झन हे मिलाइ जः थीथें थिना वयाः न्यंमिपिन्त सिचुकाः नेपाल भाषा नं थकायेत स्वांमाय् लः बी थें यानाः तसकं च्वछाये बहःगु ज्या न्ह्याकाच्वंगु दु। छता खँ न्यने मास्ति वःगु छु धाःसा, सुरेश प्रधानं हालातःगु म्ये, म्हिगः बहनी न्ह्यः हे मवः धाःगुपति थ्व म्ये च्वमि गनं गनं शान्तराज शाक्य धकाः च्वयातःगु खना। छकः थ्व खँ म्ये बारे चाहिँ स्पष्ट याइदीगु आशा याना धकाः वय्कलं च्वयादीगु दु हला। जयप्रकाश शाक्य जु, तःन्हु लिपा कमेन्ट ब्वनादीगुलिं न्ह्याइपुल नापं सुभाय् नं दु। ज्याझ्वःयात च्वछायादीगुलिं लय्ताल। नापं उखुन्हु ज्याझ्वलय् सुरेश प्रधानं हालातःगु म्हिगः बहनी न्ह्यः हे मवः धाःगु चाहिँ म्ये दिलीप संगमं च्वयाः, दिलीप संगमं लय्तायातःगु म्ये खः। जिं च्वयाः दिलीप संगमं लय्तायाः सुरेश प्रधानं हालातःगु म्ये थ्व खः, न्यनादिसँ। छं यः हे मयःसा यय्के म्वाः, जिं ला छन्त यय्के थ्याः। छं यः हे मयःसा यय्के म्वाः, जिं ला छन्त यय्के थ्याः, जिं ला छन्त यय्के थ्याः। छं स्वये मयःसा स्वये म्वाः, जिं ला छन्त स्वये नं थ्याः, जिं ला छन्त स्वये नं थ्याः। छं यः हे मयःसा। छाक्वय् प्यू न्ह्याक्वय् प्यू वयेगु छं स्वये मयःसा, ज्याखः पातिनाच्वँ। छंगु नुगलय् दुने जिगु ख्वाः लुयाच्वंसा, ज्या तिना छु हे जुइ, हो, ज्या तिना छु हे जुइ, हो, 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 हो। छं यः हे मयःसा यय्के म्वाः, जिं ला छन्त यय्के थ्याः। स्वलि पुया वयेगु छं न्यने मयःसा, न्हाय्पं पातिनाच्वँ। स्वलि पुया वयेगु छं न्यने मयःसा, न्हाय्पं पातिनाच्वँ। छं मयः धकाः तिजक स्यू ला स्वःसां, छं मयय्का छु हे जुइ, हो, छं मयय्का छु हे जुइ, हो, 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 हो। छं यः हे मयःसा यय्के म्वाः, जिं ला छन्त यय्के थ्याः, जिं ला छन्त यय्के थ्याः। छं स्वये मयःसा स्वये म्वाः, जिं ला छन्त स्वये नं थ्याः, जिं ला छन्त स्वये नं थ्याः। छं यः हे मयःसा। न्यंमि जयप्रकाश शाक्यजुया शंका निवारण याये जुल जुइ। आः हानं ल्यं दनिगु कमेन्ट ब्वने। ल्यं दनिगु कमेन्टय् चाहिँ नि न्ह्यःने वःगु दु ब्रह्मदेव श्रेष्ठजु। वय्कलं थुकथं च्वयादिल, ज्वजलपा शान्तराजजु, सदां थें नेवाः म्हिगः 124 लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्क न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् यंला व गुंला स्वनिगःया नेवाःतय्गु झासु लनीगु ला अर्थात् फुर्सदया ला, थ्व हे इलय् थाय् थासय् क्यनीगु झ्यालचाया बारे, अले यंलाबलय् सांस्कृतिक महत्वपाखें समायोजन नयेगु बारे बचाहाकःगु प्रस्तुति जानकारीमूलक दु। खःप्याखं मथ्याःकालय् दुथ्याकातःगु शैलेन्द्र बज्राचार्य व रामकृष्ण महर्जनया सलय् न्यनादिसँ ए भाजुपिं बोलया न्हापांगु म्ये, अले भाजु रमेश कपालीया मैचा व मैचा हिसिदुम्ह मैचा, अले सुरेश प्रधानया सलय् म्हिगः बहनी न्ह्यःया मवः छंगु ख्वाः जक लुमनाः बोलया म्ये जितः तसकं बांलाः ताल। म्ये न्यनेगु झ्वलय् निसा देछानाः हालादीगु त्वःतावःम्ह यजुयात ल्वःमंके तसकं तसकं थाकुल। उदित नारायण व दीपा झाया सलय् माया रत्न बोलया म्ये व सुमन कपाली व रोशनी श्रेष्ठया ज्वःसलय् हालातःगु म्येत बांलाः ताल। हनेबहःम्ह सितार वादक भाजु जयेश्वरमान प्रधानया तसकं बांलाःगु सितारया धुन नाप स्वापू दुगु दकलय् लिपांगु म्ये हालामिया नां सीके मफुत। ब्रह्मदेव भाजु, दकलय् व लिपांगुपति चाहिँ नि सितारया चाहिँ नि बोल दुगुपति म्ये भृगुराम श्रेष्ठं हालातःगु म्ये खः। थुकिया चाहिँ नि च्वयातःम्हपति दुर्गालाल श्रेष्ठ हे खः। थुकिया संगीतकार चाहिँ नि मदये धुंकूम्ह कान्छा बुद्ध बज्राचार्य खः। ब्रह्मदेव सरया कमेन्ट बाकि हे दनि। हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया तिबुसे सट्टा थौंकन्हय् 84 दँ दुम्ह नांजाःम्ह बाखं च्वमि मथुरा सायमि व वय्कःया तिरिमय्जु रमा श्रेष्ठया मतिना पौया बारे प्रस्तुति नं न्ह्याइपु हे ताल। अथे हे चथाबलय् हलिमलय् ल्वाकः छायेमाःगु बसपति पुया बारे व निगू छुनाखँ नाप छुनाखँ छ्यलाः दय्कादीगु वाक्य छपिनिगु प्रस्तुति नं जानकारीमूलक दु। थौंया कमेन्ट थन हे क्वचाल। कमेन्टया लागि ब्रह्मदेव सरयात नं यक्व यक्व सुभाय् दु। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट दु श्यामकृष्ण रिजाल। वय्कलं थुकथं च्वयादिल, पासा शान्तराजजी, थःगु भाषा संरक्षण यायेगु अभियानया लागि यक्व यक्व बधाई दु नि धकाः च्वयादिल। अले श्यामकृष्ण रिजालजुया वय्कःया हानं मेगु थाय् नं छथाय् कमेन्ट दु। वय्कःया कमेन्ट चाहिँ थुकथं दु, ज्वजलपा, सुभाय् नि पासा शान्तराज शाक्यजी धकाः च्वयादिल। अले थ्व श्यामकृष्ण रिजालया कमेन्टय् काजीरत्न महर्जनजुं थुकथं च्वयादीगु दु। श्याम सर, नेवाः म्हिगः न्यनादीगुलिं कमेन्ट यानादीगुलिं लय्ताल धकाः च्वयादिल। थथे अले रमेश कपालीजुं श्यामकृष्ण रिजालया नां ट्याग यानादिल। अले रामहरि कपालीजुं ज्वजलपा श्याम दाइ धकाः च्वयादीगु जुल। पासा श्यामकृष्ण रिजाल बाज्या, छिगु कमेन्ट आकाझाकां खंगुलिं यक्व हे लय्ताल। कमेन्टया लागि यक्व यक्व सुभाय् दु। छिगु कमेन्ट न्यनाः जि जक लय्ताःगु मखु, पासा काजीरत्न महर्जन व रामहरि कपालीजुं नं लय्तायाः छितः ज्वजलपा धयादीगु हे जुल। छिगु चाहिँ नि कमेन्टया लागि यक्व यक्व सुभाय् दु। हानं लसकुस यानाच्वना, लिपा नं थथे हे चाहिँ नि कमेन्ट वइ धइगु। न्यंमि पासापिं, थन कमेन्ट यानादीगु श्यामकृष्ण रिजाल कृषि सूचना केन्द्रया प्राविधिक पासा खः। रेडियो नेपालं न्हापांनिसें प्रसारण जुया वयाच्वंगु कृषि कार्यक्रम वय्कलं हे रेकर्ड याइगु खः। नापं काजीरत्न महर्जन नं वय्कः हे अफिसया कर्मचारी पासा खः। अथे रामहरि कपाली नं वय्कःपिनि विभागया हे कर्मचारी खः। अले थ्व न्ववानाच्वंम्ह नं वय्कःपिनि ज्याकुया हे जः खः। थ्व धुंकाः हानं काजीरत्न महर्जनजुं थुकथं छत्वाःचा च्वयादीगु दु। यलय् थःथःगु लागाय् यँयाःपुन्हि हनीबलय् समय बजि इनाः नयेगु चलन दु। गनेद्यःयाथाय् झःझः धाय्केगु परम्परा दु। अले त्वाःत्वालय् दाफा भजन नं याइ धकाः वय्कलं चाहिँ चिचाहाकःगु जानकारी बियादीगु जुल। थ्व धुंकाः रमेश कपालीजुया ताःहाकःगु कमेन्ट वःगु दु। वय्कःया कमेन्ट थुकथं दु। नेवाः म्येज्वः ल्याः 124 न्यनाच्वनादीपिं सकल नियःमिपिन्त जिगु भिन्तुना व अभिवादन नापं लसकुस दु। थ्व ब्वय् रामकृष्ण महर्जन व शैलेन्द्र बज्राचार्य न्यनादिसँ स्व भाजुपिं, सीकादिसँ अय् मय्जुपिं, राजु सिक्राकारया मैचा व मैचा, उदित नारायण व दीपा झाया छंगु जिगु माया रत्न, सुरेश प्रधानया म्हिगः बहनी न्ह्यः हे मवः, निशा देसारया त्वःतावंम्ह यजुयात ल्वःमंके तसकं थाकुल, सुमन कपाली व रोशनी श्रेष्ठया मनू स्वाकाः तये थीथी ख्वाः स्वये व पुलांगु बुद्ध भजन छटपटी जुइ मते बिन्ति मनू धुंकाः थ्व हे म्येयात जयेश्वरमान प्रधानं तयार याःगु धुन नाप काय् अश्विनी खुन्हु पूवंक म्येज्वः न्यना। म्येज्वः ल्याः 124 प्रसारण याःगु दिंयात नेपाल सम्बत कथं यंला थ्व अष्टमी खः, गुगु दिं कायाष्टमी खः। थ्व कायाष्टमी लच्छि लिपा झीसं तःजिक हनीगु मोहनी नखःया कुछि भ्वय् लाइगु खः, अर्थात् कायाष्टमीया लच्छि लिपा झीसं कुछि भ्वय् हनीगु खः। नापं थ्व अष्टमी खुन्हु स्वनिगःया मनोहरा नगरपालिकाया कागेश्वरी व पशुपतिया बागमती नाप च्वंगु कागेश्वर महाद्यःयाथाय् पुजा याइ। नापं येँया हनुमान ध्वाखाय् नीस्वनातःम्ह कागेश्वर महाद्यःयात पुजा अर्चना याइ थें यलय् दशमहाविद्यायागु पीठ सीकेगु याइ। थ्व दशमहाविद्या पीठ यलय् बाहेक स्वनिगलय् गनं नं मदु। थुगुसी यलया चक्रबही बालकुमारीं न्ह्याकादिल। आइक्वं मोहमर गल्ली मंगलबजारं न्ह्याकेगु याइ। नापं थ्व भ्वय् गुंलां धर्मकर्म यानाः यंलां समय बजि नयेगु बारे, यलया थीथी थासय् झ्यालचा क्यनेगु बारे कनादिल। बाखं च्वमि मथुरा कृष्ण साय्मि व वय्कःया तिरिमय्जु रमा श्रेष्ठया पौ दुथ्याःगु यजु धाःगु सफुतिइ च्वंगु मतिना जूगु इलय्या पौ न्ह्यब्वयादिल। थथे हे सदां न्यने मखंनिगु व न्यने बहःगु स्वनिगःया नखःचखःया बारे खँत न्यने खनेमा नापं तना हे वने धुंकूगु छुनाखँ व क्वाःकासात न्ह्यब्वयादीधीगु भलसा कासें छगू निगू छुनाखँ थन न्ह्यब्वयाच्वना। नयेत्वने छुं मदु, बाजं दी मदु। थुकिया अर्थ न्ह्याक्व ज्या याःसां जस मदु धइगु धकाः वय्कलं च्वयादीगु दु। निगूपति नयेथाय् नये मसः भ्वाथः भ्वाः। थुकिया अर्थ ईर्ष्या जुइ मसः मनू। स्वंगू, न्या वःसा बच्छि माःम्ह, ब्यां वःसा सुम्क च्वनीम्ह। थुकिया अर्थ मौकापरस्तम्ह मनू। प्यंगू, अर्थ न बर्थ, गोकर्ण तीर्थ। मिलय् मजूगु खँ ल्हाइम्ह मनू। अले न्यागू, न्यागः मनि झंगः हाःगु ताइम्ह। तसकं चलाखम्ह धाःगु अर्थ हे। मेगु दकलय् लिपांगु, न्वलं दायाः मस्याः संगु दाःगु स्याःगु। थुकिया अर्थ मनय् ठीक ध्याचू नकूगु धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। थ्व जुल वय्कलं छ्वयाहयादीगु खु चाहिँ नि क्वाः। वय्कःया क्वाःया लागि चाहिँ नि यक्व यक्व सुभाय् दु। वय्कलं हाकनं छछ्वाःचा थन च्वयातःगु दनि। बाकी कमेन्ट पूवंक व बुनागत कमेन्ट च्वयादीम्ह ब्रह्मदेव सरया कमेन्ट नाप पूर्ण सहमत यासें जिगु कमेन्ट थनसं क्वचाय्का। बाकी धापू मेगु ल्याः 125 या नापलाये, जय मांभाय् धकाः चाहिँ नि रमेश कपालीजुं च्वयादिल। रमेश कपालीजुया ताःहाकःगु कमेन्टया लागि यक्व यक्व सुभाय् दु। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट दु, सुरेश ताम्राकार। सुरेश ताम्राकारजुं थुकथं च्वयादीगु दु, ज्वजलपा सान्चरा दाइ, म्ह फुला। जि सुरेश कुसुम ताम्राकार अमेरिकानिसें खः। छिगु थ्व प्रोग्राम न्ह्याबलें न्यना तसकं च्वछाये बहःजू। 124 ल्याः थ्यंगु लसताय् भिन्तुना। दीपक बज्राचार्यया नेवाःमि दुसा न्यनेगु इच्छा दु धकाः चाहिँ नि सुरेश ताम्राकारजुं चाहिँ नि थःगु मनया खँ प्वंकादीगु जुल ला। सुरेश ताम्राकारजु, अमेरिकानिसें मदिक्क ज्याझ्वः न्यनाच्वनादीगुलिं यक्व हे लय्ताल। नापं छिगु भिन्तुना लागि सुभाय् दु। आः छिगु इनाप हे रिक्की शाक्यया रचना नाप संगीत व सः दीपक बज्राचार्यया म्ये न्यनादिसँ, सुनां बीगु धन जितः सुनां बीगु मन। न्यनादिसँ, थ्व म्ये छिगु नामय् विशेष जुल। सुनां बीगु धन जितः सुनां बीगु धन, सुनां बीगु मन जितः सुनां बीगु मन। सुनानं मताः जिगु सुनां खँ मन्यं। सुनानं मतःसां जितः छुं हे ल्याः मरु। अय्‌सां थः हे, ए थः हे, ए थः हे याकः जुयाच्वना। थः हे मनमदन, जि ला थः हे मनमदन। जितः छुं हे यात माःगु मरु मतिना जतन। संसारया खुसि फुक्कं दःसां नं मगाः। अय्‌सां जुयाच्वने थें हे याना जि सदां। हे थः हे, हे थः हे, हे थः हे याकः जुयाच्वना। थः हे मनमदन, जि ला थः हे मनमदन। जितः छुं हे यात माःगु मरु मतिना जतन। थः हे मनमदन, जि ला थः हे मनमदन। ल्याखय् माःगु मरु जितः ध्यबा खनिखन। थः हे मनमदन, जि ला थः हे मनमदन। जितः छुं हे यात माःगु मरु मतिना जतन। थः हे मनमदन, जि ला थः हे मनमदन। ल्याखय् माःगु मरु जितः ध्यबा खनिखन। थः हे मनमदन, जि ला थः हे मनमदन। जितः छुं हे यात माःगु मरु मतिना जतन। थः हे मनमदन, जि ला थः हे मनमदन। ल्याखय् माःगु मरु जितः ध्यबा खनिखन। थः हे मनमदन, जि ला थः हे मनमदन। म्ये धुंकाः माणिक शाक्यजुया चाहिँ कमेन्ट ब्वने, वय्‌कलं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तिराज दाइ, गुंलापार भ्वय् नयाच्वंतले 124 क्वःगु ज्याझ्वः न्यने हे ल्वःमनाच्वन। मंगलबार खुन्हु तिनि न्यना। तसकं न्ह्याइपुल च्वछाय् बःजु, ज्याझ्वः न्ह्याइपुक न्यंका बिज्याःगुलिं यक्व यक्व सुभाय् दु धकाः च्वयादिल। माणिक शाक्यजु, गुंलापारया भ्वय् नयाः चाहिँ ज्याझ्वः न्यने ल्वःमंगु पति खँ नं न्ह्याइपुसे च्वन। अय्‌सां चाहिँ लिपा मंगलबार जूसां चाहिँ न्यना बिज्याःगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। आः थ्व धुंकाः किशोर तुसःया कमेन्ट वःगु दु, वय्‌कलं थुकथं च्वयादीगु दु, ज्वजलपा बाखं बाज्या, जि लसता पुंकेत वयागु खः, व छु धाःसा न्हापा म्येज्वः खँग्वः छ्यला वयाच्वंगु खनाच्वनागु खः। आः थ्व पालंनिसें खः ला थ्व स्वयां न्ह्यः मस्यू, उलिमछि बाखं पितिना बिज्याये धुंकूम्ह बाखं बाज्यात न्वायेगु आँट मवःसुं डाक्टर साहेबया फसं थ्यू जुइ धकाः मौन च्वनेगु कल्याण ताय्‌का। थुकी जिगु ध्यान साला काःगुलिं आँट यानाः धाये माल। थुगु नुगः खँ प्वाः स्याःसा मुनाबी धकाः वय्‌कलं च्वयादीगु जुल ला। किशोर तुसःजु, छिगु चाहिँ थ्व चाहिँ खँ हे जिं थुइके मफुत ला। छु धाः, छु धाः जुल का। ज्याझ्वःया नां चाहिँ म्येज्वः खः, हानं चाहिँ गनं जिं ज्याझ्वः धाल धकाः चाहिँ थुकथं कुंखिनेत्यंगु जक खः ला, हला। व गनं चाहिँ ज्याझ्वः नं धयागु दु, जिं चाय्‌क चाय्‌क हे धयागु, म्येज्वः नं ज्याझ्वः नं व हे खः। अय्‌नंसां चाहिँ थ्व त चाहिँ म्येज्वः धकाः चाहिँ खँ छुनाब्यूगु जुल। छिगु खँ ध्वामथूसां जिं थुकथं अन्दाज याना। कमेन्टया लागि यक्व सुभाय् दु। थ्व धुंकाः किरण खड्गीजुया कमेन्ट वःगु दु, वय्‌कलं थुकथं च्वयादिल, ज्वजलपा दाजु, नेवाःतय् तःजिगु नखः मोहनी नखः न्ह्यःने थ्यंगुलिं मदुम्ह रमेश ताम्राकारजुं हालादीगु मोहनीसिकं स्वन्ति न्ह्याइपु, तताम्हसिकं केम यइपु धाःगु म्ये छपु न्यंमिपिं पासापिन्त न्यंकाच्वना धकाः वय्‌कलं च्वयादिल ला। थथे रत्नमाया जोशीजुं हनेबहःम्ह प्रस्तोताजु नांजाःम्ह गायक रमेश ताम्राकारजुं हालादीगु बांलाःगु म्ये छपु इनाप याना धकाः चाहिँ वय्‌कलं चाहिँ रमेश ताम्राकारजुया म्ये इनाप यानादीगु जुल। आः छिकपिं निम्हय्‌सिनं चाहिँ रमेश ताम्राकारजुया म्ये इनाप यानादीगुलिं, आः मोहनीसिकं स्वन्ति न्ह्याइपु, तताम्हसिकं केम यइपु धाःगु पति म्ये स्वयाः नं, आः मोहनीया चाहिँ नि मार्सरी धुनय् रमेश ताम्राकारजुया म्ये न्यनादिसँ, हाय रे जापानी तता। हाय रे जापानी तता, गुलि हिसि दु रे छला, जव ल्हात कन ज्वना, देके वने तिनाला। हाय रे जापानी तता, गुलि हिसि दु रे छला, जव ल्हात कन ज्वना, देके वने तिनाला। सतुबतु छतु चा, ल्वय्क ह्याउँगु सतिका। सतुबतु छतु चा, ल्वय्क ह्याउँगु सतिका। पिच्चसे च्वंगु छेँय् नला स्वान निपु चा। नला स्वान नली थें छन साप नली चा। नला स्वान नली थें छन साप नली चा। छन्त स्वस्वं मोह जुल, मोहनी जतन याना ला। जव ल्हातं कलः ज्वना दय्के वने त्यना ला। ख्वाःचांगु इनालु, नेपाःमि बालु। ख्वाःचांगु इनालु, नेपाःमि बालु। समाजया वामा थें छ्यं भचा क्वक्व छु। ख्वाः भचा हाकु ख्वाः कपालय् आः। ख्वाः भचा हाकु ख्वाः कपालय् आः। कुनिसिया तिनि ला थें सिना चकमक ला। जव ल्हातं कलः ज्वना दय्के वने त्यना ला। मिखाचांगु मुसय् ला खुतुक हे त्वने ला। मिखाचांगु मुसय् ला खुतुक हे त्वने ला। छन्त जक स्वयाच्वंसा मत्वंसां नं काइ ला। ख्वाःया दथुइ च्वंगु न्हाय्नं गुलि जक छाय्पा च्वं। ख्वाःया दथुइ च्वंगु न्हाय्नं गुलि जक छाय्पा च्वं। जोबनया अन्ति हागु छाय् खाया धात्थें च्वं। जव ल्हातं कलः ज्वना दय्के वने त्यना ला। हाय रे जापुनि तता गुलि हिसि दु रे छला। जव ल्हातं कलः ज्वना दय्के वने त्यना ला। आः केदार श्रेष्ठजुपाखें टिप्स न्यने। टिप्सया लागि वय्कःयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थुगुसी टिप्स नं न्ह्यः स्वयाच्वँ, न्यनादिसँ। गुबलें गुबलें सकल बमोजिम नकल दुरुस्त मजुल कि मनूत न्हासं चुइक थुना चुइय। बलिउड अभिनेता राजेन्द्र कुमार थःगु फिल्मय् मोहम्मद रफी सलय् बाहेक मेपिनिगु सलय् म्ये हालेगु धाल कि असह्य ताय्कीम्ह कलाकार खः। सन् 1961 निसें 1970 तक बलिउडय् राजेन्द्र कुमारया बराबरी मेपिं अभिनेतात वये मफु। राजेन्द्र कुमारया छगू थें छगू फिल्म सिल्भर जुबिली मानय् याइगुलिं वयात जुबिली कुमार नं धायेगु याः। राजेन्द्र कुमारया थ्व सफलताय् गायक मोहम्मद रफीया तःधंगु ल्हाः दु। तर छगू ई अज्याःगु नं वल, व हे राजेन्द्र कुमारं 1965 थःगु छगू फिल्मय् दिलीप कुमारया सुपरहिट फिल्म अन्दाजय् थें थःगु लागि मुकेशया सलय् म्ये हाय्के माल धकाः संगीतकार नौशादयात जिद्दी हे यात। वास्तवय् राजेन्द्र कुमारया फिल्म अन्दाजय् दिलीप कुमार गुकथं खनेदुगु खः, अथे हे खनेदय्केगु व दिलीप कुमारया थज्याःगु इमेज दय्केगु तःधंगु इच्छा जुयाच्वन। दिलीप कुमारं अन्दाज फिल्मय् मुकेशया सलय् पियानोय् झुम झुम के नाचो आज म्ये हाः थें राजेन्द्र कुमारं नं अथे हे पियानो थानाः मुकेशया सलय् म्ये हालेगु इच्छा जुयाच्वन। थुलि जक मखु, दिलीप कुमारं गुकथं गुकथं अन्दाज फिल्मय् म्ये हाःगु खः, अथे अथे हे यानाः म्ये हालेगु व दिलीप कुमार गथे खनेदुगु खः, अथे हे खनेदय्केगु वया तःधंगु इच्छा जुयाच्वन। अन्दाज फिल्मय् नौशादया संगीत जूगुलिं राजेन्द्र कुमारं थःगु फिल्मय् नं संगीतकार नौशाद हे काल। अले अन्दाज फिल्मय् क्यंगु कमाल थःगु फिल्मय् नं क्यनेत धाल। अन्दाज फिल्मय् मजरुह सुल्तानपुरीं म्ये च्वःगु खः, उकिं राजेन्द्र कुमारं नं थःगु फिल्मय् नं मजरुह सुल्तानपुरीयात म्ये च्वकाबिल। अथे हे अन्दाज फिल्मय् फुक्क म्ये मुकेशं हाःगुलिं थःगु फिल्मय् नं फुक्क म्ये मुकेशयात हाय्केबिल। तर संगीतकार नौशाद थुकिया लागि धाःसा तयार मदुगु जुयाच्वन। राजेन्द्र कुमारं नौशादयात फिल्म सफल जुइ धन्दा काये म्वाः, फिल्मयात थःगु अभिनय ताकतं सफल याये धकाः धाःगु जुयाच्वन। उगु ईदया बलिउडय् राजेन्द्र कुमारया जादुया चरम ई जुयाच्वंगु खः, तर नौशादया भनाइ धाःसा ई हानं हानं लिहां वइ मखु, छगू चिज छगू इलय् जक तयार जुइ, वइत हाकनं हाकनं तयार याये फइ मखु। तर राजेन्द्र कुमारं सलं वा न्याये थें थःगु अडान त्वःतूगु हे मखु, वइत न्ह्याथे यानाः नं अन्दाजय् माःगु दु। तसकं हे जिद्दी यासेंलि संगीतकार नौशादयात राजेन्द्र कुमारया जिद्दी मानय् मयासें मगात। फिल्म तयार जुयाः सन् 1968 रिलिज जुल, तर ई तसकं पाये धुंकल। उगु फिल्म रिलिज जुइ न्ह्यः हे राजेन्द्र कुमारया निगू फिल्म अमन व झुक गया आसमान बक्स अफिसय् फ्लप नये धुंकल। उबलय् तकं राजेन्द्र कुमारया जादु नं फुइ धुंकल। फिल्मं राजेन्द्र कुमारयात साथ मबिल, तर फिल्मया म्ये धाःसा बांलात, तर राजेन्द्र कुमारं थःगु जादु धाःसा क्यने मफुत। फिल्म फ्लप जुल। उगु फिल्म खः साथी। न्यनादिल छपु न्ह्याइपुसे च्वंगु टिप्स। न्हापा हिन्दी फिल्म स्वये गुलि न्ह्याइपु, आः व हे फिल्मया म्येया बारे फिल्मय् खने मदुगु खँत न्यनेबलय् फिल्म स्वयेबलय् थें न्ह्याइपु ताः। न्ह्याइपुगु टिप्सया लागि उपन्यासकार केदार श्रेष्ठ यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे न्ह्याइपुसे च्वंगु नापं जानकारीमूलक टिप्स वइ धइगु आशा याये। थ्व धुंकाः रवि जोशीजुया छपु इनाप म्ये न्यनादिसँ। वय्कलं चाहिँ नि जुजुकाजीं हालादीगु बांलाःगु म्ये छपु इनाप याना धकाः च्वयादीगु जुल। रवि जोशीजुया इनापय् चाहिँ नि जुजुकाजी सलय् चाहिँ नि म्ये ज्वना वया, छं ब्वंगु जुइ मतिइ जितः, स्वइच्वंगु हे मछिं जितः। थ्व म्ये अर्थात् गजलया च्वमि भूषण प्रसाद श्रेष्ठ खः, संगीत सञ्जीव मल्ल, गायक जुजुकाजी रञ्जित। छं ब्वंगु जुइ मतिइ जितः, छं ब्वंगु जुइ मतिइ जितः, मतिइ जितः स्वइच्वंगु हे, स्वइच्वंगु हे, स्वइच्वंगु हे मछिं जितः, मछिं जितः। छं बीत संगु जुइ नुगः, छं बीत संगु जुइ नुगः, छं बीत संगु जुइ नुगः। सीगु देछाः मनि जितः, सीगु देछाः मनि जितः। छाय् यायेगु व्यर्थ प्रेम द, छाय् यायेगु व्यर्थ प्रेम द, छाय् यायेगु व्यर्थ प्रेम द। जीवन उसिं मसिं जितः, जीवन उसिं मसिं जितः। द प्रेम हीन याम्ह द्यः। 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 छं धायेगु छाय् मभिं जितः? छं धायेगु छाय् मभिं जितः? छं ब्वंगु जुइ मतिं जितः। छं ब्वंगु जुइ मतिं जितः, मतिं जितः स्वइच्वंगु हे, स्वइच्वंगु हे, स्वइच्वंगु हे मछिं जितः, मछिं जितः, मछिं जितः। ज्याझ्वः दक्वसिबय् लिपतय् छपु धुन न्यनादिसँ, जिगु जिगु धकाः हालाजुल। थ्व म्ये रचनाकार व संगीतकार मदय् धुंकूम्ह भीमबहादुर नकःमि खः, वय्कः मनराजा नकःमिया अबुजु खः। थ्व म्ये हालातःम्ह योगेश वैद्य खः। आः थ्व हे म्ये धुन जक न्यनादिसँ। थन धुन थानातःम्ह जयेश्वरमान प्रधान खः। जयेश्वरमान प्रधान नांजाःम्ह समालोचक नर्मदेश्वर प्रधानया चिधीम्ह किजा खः। वय्कः पेसां इन्जिनियर खः। न्यनादिसँ। न्यनाच्वनादिल 125 खः नेवाः म्येज्वः। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। ज्याझ्वःयात माया यानाः लाइक, कमेन्ट व शेयर यानाः ग्वाहालि यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। मेगु सञ्चरबार 126 खः नेवाः म्येज्वः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।